गुलबर्गा डिस्ट्रिक्ट, यादगीर डिस्ट्रिक्टेम गोरमाटीर छोरियो छिचा पर कतरा केर केर काळा है ओर बारे कुनी म। छोरियो आपण गुलबर्गा डिस्ट्रिक्टेम, यादगीर डिस्ट्रिक्टेम माँ बाप अतरा कष्ट करताणीन बेटी उनुन पढ़ायेर काम कररेस। आज एखाद कॉलेजेम कदी एडमिशन कराणू, 10th वेजाय लारती, 10वीं वेजाय लारती, कुणसी कॉलेजेम एडमिशन कराणू बा केन कतो, एके वर्षेन 2 ती 3 लाख, 4 लाख, 5 लाख रुपया खर्चो आरो। माँ बाप अतरा कष्ट करताणीन खेतारी वेस नाकेरेच, आपण घर वेस नाकेरेच, आपण सीधे ती आछे ऐसो आरामेर जिंदगी कररे कोणती, आपण बेटी बेटा वास अतरा मोटो खर्च करताणीन, अतरा मेहनत रात दिये आकी गमाताणीन बेट बेटा उंदुन बेटी उंदुन पढ़ारेच। अन बेटियो जो कोण पीयूसी वेजाय, first year, second year वेजाय, इंजीनियर वेजाय, डॉक्टर वेजाय, ओडीती जगह डॉक्टरेन धुंड लारीच कोरकोरेर। एखाद ओडीती जगह इंजीनियरेन धुंड लारीच, एखाद ओडीती जगह मास्टरेन धुंड लारीच। ई आपण समाजेम ज्यादा वेरोस। मार भाईपणा सगासण गणगोतो, आजे लगू लारेर म 20-25 वर्षेती मार कामे माई 17 पर चार छोरीन अदर कास्टे माई जे काई डगरगी ती, ओ छोरीनुन होटो लाताणीन गोरमाटी माई वाया कराय, ई एक इतिहासच। 17 पर चार छोरी अलग अलग कास्टे माई कदी महाराष्ट्रियन डगरगी, मतलब एक फर्स्ट टाइम एक वणा नागपुर भी गोतो, पूना डगर बकळवणा गोचू, बंबई बकळवणा गोचू, बेंगलुरु बकळवणा गोचू, हैदराबाद बकळवणा गोचू, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट कतरीक छोरी लियाय, यादगिरी ती कतरीक छोरी लियाय, खेड़ा ती कतरीक छोरी लियाय, मंदिरे ती कतरीक छोरी लियाय, ओ से छोरी उंदुन लाताणीन, अजी होटो जकोण उंदुन समजान सदारताणीन, उंदुन जकोण गोरमाटीर संस्कृतिर बारे में अतरी आची आची वाते उंदुर मातेम घालताणीन, उंदुर माते मार कीड़ा भार काढन फेकताणीन, आपण समाजेम आपण छोरी उंदुन गोरमाटीम लान वाया करार काम किदेचा। पण ई कुणसी बुके माईन कुणसी इतिहासेम लखतू आयनी, उंदुर नाम भी अदिये वेदिके पर लेतू भी आयनी। अब तमेन मालम छ, उंदुर नाम जर लेलदो बा कतो गुलबर्गार कुण छ, मन मालम छ, गुलबर्गाम एक छोरी छ, मेडिकल स्टूडेंट छ, फ्री सीट मारमेनी छ, फ्री सीट मारमेनी छ, अन ओर जकोण लास्ट ईयर छ परवीन सर, अन मुंडात एग्जाम आरे छ, फाइनल ईयर छ, अन ऊ छोरी जकोण एक मुसलमाने लाटी गिराव, बेंगळुरु ती हॉस्टल ती, अन यादगिरीम आन रच, श्रीराम सर उंदुर डिस्ट्रिक्टेम। ई खबर यादगिरी डिस्ट्रिक्टेर गोरमाटीन मालम पड़गी, पण गोरमाटी डिस्ट्रिक्ट, यादगिरी डिस्ट्रिक्टेर गुलबर्गा गोरमाटी जान कनाई कोनी पूछे ओन। माईती भार काढन लान ओन सदारताणीन ओ पुंडान अतरा मारनू पड़ो हमेन, ओर साथ हमार पर जकोण केस भी होगो। पछ ओ छोरीन समजाताणीन जकोण तमार गुलबर्गार छोरी छ, चिंचोळी मु मास्टर छ, ओर छोरीन जकोण लाताणीन जकोण तयार रेडी किदे। एक महिना दाड़ो ओन कंटिन्यू हम ओन काउंसलिंग करते गे, बार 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 फोन करते गे, ओन भळते गे। आज ऊ छोरी जकोण डॉक्टर छ, ऊ एक डॉक्टरे ती वाया करन ओन जकोण तीन बेट बेटा जन्मेनी, तीन बेट बेटा। तो मार भाईपणा सगासण गणगोतो, मन ईज वात केरे ती, का कतो मन घण बेजार कियो।